सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो के ध्रुवीय उपग्रह प्रेक्षण यान से 8 गो उपग्रह के सफलतापूर्वक कैल गेल प्रेक्षण। 26/11 मुंबई हमला के बरसी पर शहीद के देल गेल श्रद्धांजलि। सहरसा के लक्ष्मी एवरेस्ट वेस्ट कैंप पर फहरौलन तिरंगा। सोनपुर मेला में कवित्री अनामिका अंबर के कविता पाठ करे पर लगावल गेल रोक। शंभू शिखर जतौलन विरोध। इमाम सभे के सरकारी खजाना से वेतन संविधान के खिलाफ हे। मेरठ चीनी मिल में आग लगे से अभियंता नरेंद्र कुमार कुशवाहा के हो गेल मौत, 12 आदमी होलन घायल। बक्सर के जिला कृषि पदाधिकारी मनोज कुमार के 4 गो ठिकाना पर छापा मारल गेल, जेकरा में आय से बेसी संपत्ति बरामद कैल गेल। नेपाल में देउबा और प्रचंड मिल के बना सकहत सरकार। इमरान खान सभे विधानसभा सीट छोड़े के कैलन हे ऐलान। पापुआ न्यूगिनी में 140 बच्छर बाद देखल गेल नारंगी कबूतर। सैनिक सभे के माय से मिललन रूस के राष्ट्रपति पुतिन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 431 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता गुफरान अशरफी कैलन और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गजेंद्र लाल अधीर रहलन उपस्थित। कल गया और बोध गया के घर में पहुंचे लगत गंगा जी के पानी। नशा मुक्ति दिवस पर गया के डीएम और एसएसपी पटना में होलन सम्मानित। स्टार इलेक्ट्रॉनिक्स के 2.05 करोड़ के सामान सीज कैल गेल। अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप में पोलैंड सऊदी अरब के 2-0 से हरौलक। उन्हें 12 बच्छर बाद ऑस्ट्रेलिया फीफा वर्ल्ड कप में कोई मैच जीतल। न्यूजीलैंड के साथे भारत के दूसर का वनडे मैच आज। हॉकी में भारत ऑस्ट्रेलिया से 4-5 से हार गए। चल चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।